पेपर मिल गया, तो देख सकत हा VTC के। पिछले चक्कर टर्न बैक लोड करे रहेन ना, वो गैस वैस ला बाहर में रोके रहेन नहीं यार, वहीं के माल मिले हे विशाखापट्टनम। तो एती डीजल डालत हे गाड़ी में, हमन के देख सकत हा। और ज़्यादा के नहीं, 20,000 के लेबो कहत रहा, 13,000 के डल गए। कभू कभू तो रोटी खाए मिलथे ना यार, घर आथन का। तो भाई मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। आज के हमर ब्लॉग में आप सबके स्वागत है भाई हो। ब्लॉग हमन के चालू होथे 9 बजे, काबर के जहाँ से ब्लॉग चालू होय रहिस हे वहीं फिर आ गए हन हमन, कहत रहा। अउ ससुराल में तो अच्छा लगिस, कल रुके रहे तो बिटिया रानी ला एती हेमलाल चालू कर दिस रस्सा ला हेरना, देख सकत हा। काबर के बीच बीच ला बांधे हवय, देख सकत हा। ये दे, एक जगह में ला बांधे, एक जगह में ला, एक जगह में ला। तो बांधबो अब तिरपाल ला, तहाँ निकलबो यहाँ से। कांटा तो यहाँ नहीं होवय, कांटा हा वो बाहर से करवा के आ रहे हैं, ओकरे चरिस मिले, बगल में हवय, वहाँ से कांटा होइया। तो रस्सा वस्सा ल खोलत हन अब हमन, तहाँ आगे बतात हन आप मन ला। त संगवारी हो, तिरपाल उरपाल बंधा के कदवा गाड़ी के एती देख सकत हा, मस्त बांध डरेन तिरपाल। त निकलत हन एमेर ला, अब कांटा मेर जाबो, मेर पार्वती राइस मिल मेर, इहू पार्वती राइस मिल ए। अब एती आगे देख सकत हा, एती छतराम कका के गाड़ी त तिरपाल उरपाल लग गे हे, देख सकत हा एदे म। इसने अंदर म लगाए बर लागथे। अब हमन नया तीर हन ना, मतलब नया तिरपाल ले हन, ओला भी हमन अंदर में ऐसे बिछाए के लिए हन। काय होता बता रहे हन काकी नाड़ा म कि तिरपाल हमन के पुराना हो गए, फट गए। काय बरसात समय मोर गाड़ी निकलिस हे, वही समय वो तिरपाल ले रहे हैं तो 5 से 6 महीने गिस, बहुत है पन्नी है। अउ त आगे हेमलाल हा हाथ पैर मैं धोत हा, आ करके बोलिस हे। एती देख सकत हा हेमलाल हा पानी दे, मतलब बाल्टी धर के गे हवय, पानी वानी भर लिस ओदे, लेके आत हवय। कैसे हेमलाल, पानी भरा गे था? ए, पानी भर गे। अब जात हन कांटा मेर नहीं यार। अब जाबो कांटा करवाए। अब पर्ची ल अगर लेट में दिही तो मेर खाना पीना बनाबो का दे। अउ जल्दी दे दिही ना, तो फिर भागबो। ये सामने गेट है संगवारी हो, जात हन आप कांटा मेर पहुँच के बतात हन आप। तो संगवारी हो, कांटा वाटा हो गए हमन के गाड़ी के, देख सकत हा, कांटा में चढ़े है गाड़ी। ये दो। ए, राइस मिल ए, ओकरेच राइस मिल ए नहीं यार हेमलाल। हाँ, दोनों एक ही राइस मिल ए। दोनों ओकरेच राइस मिल ए, तो देख सकत पर्ची मिल गए हमन ला। वजन आहे हमन के 35 टन 130, खाली गाड़ी रहिसे 14,260। त हमन के वजन ग्रास वेट है 49,390। त माल तो ठीक है, 35,130 कोई है नहीं है। तब गाड़ी ल साइड में लगाबो, पीछे मेन गेट है करके बोलिस हे, वो मेर अंदर करबो, मतलब अंदर नहीं करन गाड़ी ल, पर्ची ल वहाँ जमा करबो, पेपर वेपर बनही। अब कतका लेट लागत है तेला पूछ के, हाँ, तब तक हेमलाल खाना वाना मतलब बनही, तो बगल में लगात हन गाड़ी ल। त संगवारी हो, हेमलाल, अब वो मेर पूछे के रहेन, तब बोलिस हे कि 11 बजे के बाद आना, जो भी है, आज संडे है, प्रोसेस थोड़ा ये है करके बोलिस हे, त आज सेमी सब्जी बनही नहीं हेमलाल। त एती सब्जी उब्जी बनात हन, तब तक अभी लगभग समय हो गए 10 बज गए। तब 11 बजे तक 1 घंटा में हमन के खाना पीना बन जाही, खा भी डारबो। और संझा खाना ल घर में खाबो, कैसे यार? हाँ। पर्ची जमा करके आ गए ना, वो जमा उमा करे हैं, तेकर वीडियो एकर लिए नहीं बना पाए। गेट में लिखे हैं कि अंदर में मोबाइल अलाउ, मतलब कैमरा यूज नहीं करना है वीडियो वीडियो बनाने के लिए करके। तब संगवारी हो, पेपर मिल गए तो देख सकत हा VTC के। पिछले चक्कर टर्न बैक लोड करे रहेन ना, वो गैस वैस ला बाहर में रोके रहेन नहीं यार, वहीं के माल मिले है विशाखापट्टनम। और एती खाना भी बन गया हमन के, देख सकत हा, सेमी आलू बने हे, चावल भी एती बन गए है। अब एला देख सकत हा लड्डू, लड्डू लेके आए हैं ससुराल ला। एती के लड्डू अच्छा मीठाथे, हमर कोती ऐसना मीठ नहीं है। कैसे यार हेमलाल, तहूँ खाए हस? हाँ, हमर कोती ऐसना लड्डू नहीं मिले। तो आगे के सफर तो जारी रही, घर तक जाबो। और समय बज गए 11। अब आगे एको जगह देखत हन, का है, समय भी नहीं है, रास्ता में ग्रीस मरवाए लगही हमन ला। एको जगह ग्रीस व्रीस मरवाबो, सामने डीजल भी डलवाना है। सेठ जी ले बात करे हैं तो अकाउंट में डालहा करके बोलिस, पैसा डीजल डलवा लेबे करके बोलिस हे। ताकि सफर जारी रही, आगे निकलत हन देवा। अब सामने में ही हाईवे रोड आ रहे, हाईवे रोड ला छोड़ के आए रहेन, वो दिन बताएन रथिया आप मन ला, रथिया नहीं बताएन, रात के ब्लॉग नहीं बनाए रहेन, आए रहेन का। अभी दिन में बतात हन आप मन ला, टोल वोल ला, उरगा से कैसे चांपा जात है, का है, कैसे सीधा च रास्ता है, एक नंबर। और ये मेर जस्ट आगे में देख सकत हो, मेर दुकान है, वो मेर तिरपाल उरपाल लेहे आ रहे हैं कल। देख जी, हाथ मारो पार। चलत रही। ए मेर दे देख सकत हो, ए मेर दे दुकान हे ओदे, इही ले रहन तिरपाल विरपाल, देख सकत हे दे। अमन ट्रेडर्स करके हे, यहाँ ले रहन कपड़ा, नहीं, मतलब तिरपाल ले रहन यहाँ। यदि बिल्डिंग विल्डिंग हे मस्त, देख सकत हा, एक नंबर। कुछ चलत हे फंक्शन वंक्शन जैसे लगत हे, स्वागत गेट बने हे। अउ सामने ही हाईवे रोड हे अउ लेंको प्लांट हे जस्ट बगल हे। अउ वही लेंको प्लांट में मोर साढ़ू हा काम करथे बेचारा, जो बहुत मदद करिस हे, मोर ससुराल छोड़े भी गिस हे। अउ कोई थी कुछ काम रिहिस ओकर, त काम भी निपटा लिस ओहा। अउ शाम के आइस हे ससुराल, त वहीं रुकेन रात में दोनों झा। तो खाना पीना चलिस, आराम करेन। सुबह फिर मोला गाड़ी में छोड़े आ रहिस हे। अउ ये हरे हाईवे रोड, देख सकत, ऊपर वाला फोर लाइन हाईवे, जैसे कि बहुत बहुत दूर में उतरे के जगह रथे ना, जे मेर भी उतरिहा, वो मेर टोल रही। ऐसे वाला हे जो महाराष्ट्र नासिक जाथन, वो वाला टोल हे वो। ओती रिंग रोड जही अंबिकापुर। हमन ला डहके के जगह नहीं हे, तो हमन ला एमा ल जाके ऐसे वो मेर कटे लगही ना यार। हाँ। रॉन्ग साइड से अभी जात हन, देख सकत हा, यदि रॉन्ग साइड से जाके वो मेर ला लेफ्ट मार के ऐसे सीधा में जाबो हमन, बस बड़े चौक बनाए हे मेर। अउ हाईवे रोड के नजारा ल देख सकत हा, मस्त हे मेर। अरे मेर ला लेफ्ट मारबो हमन। काय अभी रोड हा तरीका से बने नहीं हे ना। तो संगवारी हो, चौक से तो मुड़ गेन, अउ सामने देख सकत हा, मैं बताया ना कि नासिक महाराष्ट्र वाला हाईवे, वैसी टाइप में हाईवे बनाए हे। अच्छा लगिस कि हमर छत्तीसगढ़ में भी ऐसे हाईवे बनत हे, वो भी कोरबा एरिया में। सामने देख सकत हो, ओती टोल हवय, वो मतलब उतरे के जगह हे अउ टोल भी हे। तो अच्छा लगिस हे। अउ सीधा हमन निकल जाबो चांपा रोड, ये सीधा आगे चांपा रोड हे। अउ ये चौक ला मुड़ के तो लेफ्ट मारबो चांपा रोड में। देख सकत हो, अउ ये दे अभी सीधा रोड में आ गेन हमन। अउ जस्ट राइट साइड में देख सकत हा, हवय लेंको प्लांट हे, यही वो साढ़ू भैया काम करथे कहत रहा। अउ ये दे टंकी हे, लेकिन ये थोड़ा भीड़ भाड़ हे, एमा नहीं डलवान। आगे वाला टंकी में देखत हन, जगह मिल जाही त आगे सफर बतात हन संगवारी हो। हो, एती डीजल डालत हे गाड़ी में, हमन के देख सकत हा। अउ ज्यादा के नहीं, 20,000 के लेबो कहत रहा, 13,000 के डल गे। नहीं यार, हम लाल संगवारी हो, एती तेल वेल डालत हे, 15,000 के तो डल गे। तो डल वल जही त आगे बतात हन आप मन ला, ठीक हे। पंप ठीक हे, पंप ह इंडियन ऑयल पंप हे कहत रहा। ठीक हो, देख सकत ह, तेल वेल तो डल गे, ते पंप से निकलत हन। अभी हरे लेंको प्लांट देख सकत ह, सामने म हे। अबे ब्रिज चढ़बो हमन। पहले तो सिंगल रोड रहिस हे, अब फोर लाइन बन गे हे। सब तरफ के रोड ह सुधरत हे गा धीरे धीरे, नहीं? अब हमन के ड्राइवर मन के लिए मजा के बात हे। जहाँ रोड अच्छा मिलिस, वहाँ ड्राइवर ला आराम ही आराम हे, नहीं गा? तो रोड ला देख सकत हा, पहले ई रोड हरिस हे, नहीं, वो रोड हरिस हे, नीचे वाला। ये नया ओवर ब्रिज बनिस हे, जस्ट बगल हे कंपनी हे, तो अच्छा लगिस हे, रोड भी बन गे हे, अउ चलाए में भी अच्छा लगी। दंदन दंदन चढ़त हे गाड़ी ह। तो आगे बतात हन, गिरीस वाला मिलही एक आध झन, तो गिरीस मरवाना जरूरी हे हमन के गाड़ी में। अउ नहीं गिरीस वाला मिलही, तो अपन कर हाथे औजार, कैसे यार? ओमा मारबो का देवा। त आगे बतात हन संगवारी हो। ब्रिज ला तो देख सकत ह, मस्त नया बने हे ब्रिज ह। अउ संगवारी हो, पहुंच गेन हमन टोल। एमे रात में रुके रहेन ओ दिन। देख सकत ह, वही टोल हे। उरगा से लगभग 18 से 20 किलोमीटर हे नया। कट जा जल्दी टोल। देख सकत ह, कट गे टोल। अउ देख सकत ह, ओदे सामने में ओदे टेलर बैक करत हे ना ओदे। वही मेरा हमन रात में रुके रहेन, कैसे हम लाल? हाँ। तो आगे तो अब संगवारी हो, टोल ला तो पार हो गेन। हमें ला ज्यादा दूर नहीं हे चांपा ह ना यार। चांपा के मतलब सिटी से थोड़ा सा हमन ला 4-5 किलोमीटर सीधा घुसे लागही, नहीं गा? हाँ। अब गिरीस वाला देखत जात हन संगवारी हो, गिरीस वाला नहीं दिखत हे। एक आध झा आगे ती मिल जाही, देखत हन, नहीं मिलही त घर में जाके गिरीस विरीस मारबो, तेकर नहाबो, नहा के फिर खाना हे तो बने हे तेला खाबो। घर में खाएंगे गाड़ी का खाना आज, कैसे गा? हाँ। त आगे बतात हन संगवारी हो। अरे हो, घर तो पहुंच गेन हमन, पूरा रास्ता भर देखत आयन नहीं हेमलाल, गिरीस वाला नहीं मिलिस। नहीं। ए ठिमड़ू ल देखत, कैसे लड्डू झाड़त हे। तोर ममा कहाँ के हे दाऊ? है लड्डू हा? है ले, ओकर मतारी ल देखा था, खा खा घूस मुसवा हो गए। है, एती बड़े मालकिन देखा था, चढ़ गए है देवा गाड़ी में, कहत रहा। नी, मजा आइस था, भात खाए गे रहे बिहा गत। हाँ। सारे हम हैं, अथी है। ग्रीस मारे ब लागही संगवारी हो। काय ग्रीस मारबो, त यूरिया बाल्टी लेहन एक ठन यार, ओला डारबो, तेकर ला अभी समय हो गए, 2 बज गए संगवारी हो। 3 बजे तक हमन के काम होही, 3:30 बजे तक नहाबो, खा वा के एको 2 घंटा आराम करहा, त फिर संझा खाना पीना खा के विशाखापट्टनम रवानगी होही। सीपोर्ट रोड बीटीसी के भरा हे, त आगे के सफर तो बताबो हमन आप मन ला। फिर एती काम बुता ल कर लेथन पूरा। अभी खुसर खुसर के मारे बर लागथे, का दुख लगी है। ये तो तार बरस बिसाए हन, बढ़िया साफ करके गिरिस ल मारिया ठीक रथे, नहीं कहे हेमलाल? देख सकत ह संगवारी हो पूरा। देख सकत ह निकल गए थे। उसने खुसर खुसर के मारे लागही। नहीं कहे हेमलाल? हाँ। त आगे बतात हन आप मन ला कहत रहा। नहीं कहा? त संगवारी हो, नहा खोर के त आ गेन हमन। पूरा गिरिस उरिस मारे हन, यूरिया पानी वा डाले हन। अउ समय बज गे 4। नहावा के आए हन, 4 बजे हमन के खाना होथे। एती देख सकत ह सब्जी उब्जी ला। ये आलू सेमी हमन गाड़ी में बनाए हन ते, ये शादी घर के का, आलू, चना, भांटा, अउ ये दार ए दे। शादी घर के का देवा? वही मनोज मनहर के भतीजी के शादी होथे त जरी से सब्जी ले आबे करके बोले रहे। काय चावल संग दाल अच्छा लागथे। एती हेमलाल भी शुरू करत देख सकत ह। कैसे हेमलाल? तो एती दार म सानत हन मैं पहली। अरे त हमन के सब्जी है लाल लाल वाला बढ़िया सेमी नहीं यार। तो थोकन देला करके। ठीक है, दो मस्त संगवारी हो, अच्छा लगिस हे नहीं यार, ठीक है ना? एक नंबर। तो खाना वाना खा के आराम करबो संगवारी हो। अब 8 बजे हमन रात के खाना वाना खा के निकलबो, संकेरहे निकलना है, मतलब काय पटनागढ़ ला तुमीडिमन तक पार हो जाथन, भीषम कटक पहुंच जाथन, त अच्छा लागथे सुबह तक नहीं यार। त आगे बतात हन, अब खाना। संगवारी हो, सूत के उठे हन, तहाँ ती बिस्तर में आगे हे, रोटी ही देख सकत हे, देखो, मस्त रोटी बने हे। एदे रोटी हवय, अउ एती दोपहर के आलू सेमी के सब्जी, मजा आ जात हे। शुरू करत हन। अरे सब्जी तो फल नहीं खान दादा मैं। ठीक है संगवारी हो, कभू कभू तो रोटी खाए मिलथे ना यार, घर आथन त बढ़िया लागत हे। तो ठीक है, पापा मरे। खाना वाना खाहा तो सेट करा, पैसा कौड़ी जाब लगही खर्चा पर, एडवांस ला सेठ मन के हम डालथे ना। पापा। तो संगवारी हो, मिलथन कल बहुत जल्दी नया ब्लॉग के साथ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़। वीडियो अच्छा लगे तो चैनल ला सब्सक्राइब करिहा, लाइक करिहा, दबा के शेयर करिहा। जय जोहार।